जब मुसीबत में पड़ल पवन सिंह तो खेसारी लाल मैदा ले बेले सिंह एगो शो के दौरान खेसारी लाल के बोलले रहन कि जब तक सांस रहिनु तब तक दिल में रखम, लेकिन एक बार फिर से एगो शो भइला तो में पवन सिंह खेसारी लाल के कहत रहे कि हम मिलले ना समाज ओकरा से। तो ठीक कहत रहे, एक नंबर काम कहत रहे का है जब मुसीबत में पड़ल पवन सिंह तो खेसारी लाल मैदा ले बेले कि ना मजा आए तो केहू कोई भाई मैदा लेबो भेटो करे के अथी करबो ना। एक नंबर काम कइले बड़े खेसारी भैया से हम ये कहम कि मैदा लेवल बंद कर दी आ देखिए एकदम राम लक्ष्मण के जोड़ी लागे लगी। मैदा लेबो तो पवन भैया भेंट नहीं करिए, एकदम बर्बाद हो जाए खेसारी भैया। पावर स्टार बनू टुनटुन यादव मैदा लेवल टुनटुन यादव उनका एक नंबर गायक है। टुनटुन यादव देखल गाना चलल उनकर खेसारी लाल से घड़ी के युग में टुनटुन यादव के ज्यादा गाना चलता, लेकिन विवाद में वहाँ के ना रहिला। लेकिन खेसारी लाल भैया पवन सिंह के बारे में स्टेज पर हिलता तो है कहला क्या जरूरत बा। मतलब कि खेसारी लाल जान से उनको खुद आते हैं। हाँ खुद आते हैं, व्यू खाती सब व्यू के चाल बा। जय श्री राम।